तवा बन गई खइबो बेटी बन गइल। हां ओ ए गीला लेखा लागता ई खाए नहीं का चौरा के होते ऐसन के रंग रही अभी अभी देखो तो वही पसई के करनी हां हो जाते आवा खइबो दलिया छवा कलू ह। हां बिना छमकले रखले बनी अब जातनी बाहर सार दी। चल ठीक बा मुंह धोआ तू खा हां खाना दा बुखा गइले पढ़े ना जे बेटा पढ़ाई छोड़ देले वही नतिया लफुआ होई लफुआ पढ़बा ना नती तू जान गइनी अरे काहे ना करी रे स्कूल एकरा पढ़े में मन लगता दिन रात गोली या गुल्ली डंडा खेलता खाली ओकनी के बेटा जरे रह के बिगड़त रुक तरह के मामा घर भेजतनी रुक जा काहे खातिर रे मामा घरे भेजबे ठीक है बा मामा घरे जाई त सुधरती काई गाना कसी को त ठीक अरे है बा तो ठीक बाटे मामा लेकिन मार नुआर लेबे ना जाके डाल ले हम तनी आदमी बाहर सार के आ तू काहे ने खुदे अरे बाहर ही ना काम ना करी अब कहां भी कनियावा छोटकी वो तो घरे में नु होई हन घर में बिया हां तो कहां दे हम धोले मुंह बब्बा भी तू मुंह धो लो खाना अभी ना मुंह धोम अभी हम चाय पियले बनी तनी आधा घंटा बाद धोम आ बड़की कहां बिया बड़की दीदी के जाने का गोल बानी ओनिए गोल के मुंह कनाऊ का कुछ ना काम कर ठीक भाई चूल्ही ले लिप दे अरे माई लो करिए रख देनी सुए खातिर सानी को के का ह कहां जाता री अब कुतरे कहां बताई कि कहां जाता नहीं सब बती हटा तो जरूरी बा झड़ुइया कहां गए निमन ना कुछ त काहे खिसिया तारी जान तनी बड़ी और जब से पढ़ के नहीं की बहुत जेल बड़ी नु तब से और के हाई गए कौन कुछ होई नहीं के बाहर सहार दी बहुत मुंह धोली ना बबी और धोल ले बानी हो खाइब नु अभी भूख नहीं खे लागल खा लेला ना तो चाय और रोटी खा ले नु एकरे से भूखियन मरा गइल बा नहीं खे लागल। देखा छोटको तारे को हमनी बड़ बहन सामान बनी सन घर में कोनो भी अगर बात होगे तो तू कहिया हमनी सन से अगर हमनी सन से ना कहू तो केकरा से कहू तार मम्मी फोन कर रही तो कहा तरी कि तुम लोग हमारे को बड़ बेटी बराबर बारू लोग नहीं हमर छोट बेटी गइल बिया तनी ध्यान दियो देखा कोनो भी बात होगे तो तू कहिया हमनी सन से बस दीदी ये जहां वैसे बड़ही के बार रहुए लोग में बानी लो जौन भी सही गलत अच्छा नीमन बाउल अब रहुए लोग से सीखे के बाटे जाने के बाद समझे के बाद मान ला कि जब ससुराल में आइल बरू जैसे ना मिल व्यवहार के सब कुछ ना रहबू तो जिंदगी जल्दी न पार करे के बाटे बात तो सही बाकी हमरा सब कोनो गलती हो जाई त अपन छोट बहिन समझ के माफ कर दे रे पगली तो तू बताओ कि छोट बहिने बराबर बारे हमनी सन बानी सन बड़ तो मान के हमसे मिल के ना रहल दे कोनो प्रकार के खाए पिए में कमी मत कर अगर कोनो चीज मन करे खाए के तो तू हमरा कौन सी पंचायती जा कोइले बाड़ू घर में काम धाम नहीं खे अरे वैसे काम कइए ले ले अरे जाओ ना काम बा बैठ के खाना बनाओ तरी सन ई नहीं कि बुझाती बर्तन और माज दी अरे सब कइए दे रानी अभी आइने ही बैठल लिए तो कहले तनी बतिया तो ठीक बा जा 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 ठीक बैठे जाते हैं अरे कन्या तारा के कहले रही नु समझले रही नु कि केहू के तू अपना रूम में मत घुसे दी हा मम्मी जी अब हम तो इधर नया नया बनी हम घर के लोग के कैसे मना कर सकते हैं काहे नहीं को मना कर सकत केहू आवे तो केवाड़ी बंद करके अपना रहनी जब हम तारे के सिखैले बनी कि तू अपना घर में केहू के मत घुसे दिए तो तू काहे के घुसे देता तू नहीं खो जानत एहनी के इतना दिन से हम न बनी हम न जानतन के एकनी के क्वेश्चन बाड़ी सन का हुई मम्मी दीदी लोग से बतियावला से अरे बस हम कहतनी कि तू मत बतियावा हम न तहार सास हई हम न जन कहम उ न करबू हां मम्मी जी हां तू एकनी के चक्कर में रहू तो तार जीवन बर्बाद कर दियसन ई बतावा गोतिया पटीदार केहू के होला हई तो दे हीरा सन तो निके तहार दे दिने नु आ सही बात है खैलू हा हां मम्मी जी खैनी है बड़की दीदी लिया के देनी है अपने माई से बतियलू कि ना हां माई से बतियानी है हां तहार माई कल फोन कइले रही त रोत रही कि कैसन हमारा बुचिया बिया तो मोबाइलवा तहार हम गलती से लेके चल गए रहनी है अच्छा। बथनिया में तो हम कहनी ठीक बा हम जाइम त बात करा दे मैं भुला गईनी ओइसे लिए माई की तोरा सासू माई से बात होई रहुए हां आ कोनो चीज घटी पड़ी त हमरा से कहियो हम अभी सोरा ना मालिक बनी हम लिया के देम ठीक बा ये लोग बुझाता था कि जब इनका पतो उतन इनका पतो के सिखा देता 5 साल पहला हो गला पतो के सामने हमार कोनो इज्जत नहीं के घर में ते हतिया बोलत है गांव घर के लोग रहते अरे का हो गई दीदी आ का हो गई बुढ़ियो है बुझा तुमका नया पतो उतरले बारी तुमका पतो के लोग सिखा देता दे आई हे दीदी हे तो बतिया हम हमनी के तो पतो हो जाए
अपना बेटियों के ऊपर तोहिया के लगे ना खींचे के दे के ना कौन चीज ओकरा में देखता काहे जने उहे जान तरीका देखले बारी का रे मलिकाना देखा तरी से आ का ओकरा से का कहत रही कि जौन घटी वो हमरा से कहियो हम मर गइल बनी कि हम जिया तनी तुमने का कहनी छोट बहन के बराबर दी हानि जात ना बोल सकते नहीं जा काहे बोलबू सन हम नहीं का घटी बढ़ी जौन हम लिया के दे अरे ते का कौन भइल है बारी? तुमने हम लिया के देवे का कहनी हम कहनी के कोनो दिक्कत होके तो कहिए त घर में को बहुत काहे हम नहीं खी ओकर दिक्कत देखे खातिर ओकर निमन बात देखे खातिर तोरी के समझा दे तनी कि कोनो जनी ओकरा रूम में जाए ओकरा आसपास लोग गली सन त हमरा से खराब केहू ना होई अब का हो गइल चल गइल भौजी कुछ काहे जाई रे काहे जाई तेरे जाना तरे हमने बुझा त करे से उठा के मोबाइल बारी सब नहीं के बुझे जइयो सन त चिका पढ़ा दिए से देख पाओ का जी हां जब माई हमर जिया के तुल के मलका में कोले का जरूरत बा जानता है का हो गई चल गइल है त ना बुझाई एकनी के सिखा पढ़ा दिए सन खा दिए त ओ के चलते बन जाई एकनी के त बन जाई त हमनी हां वही खतरा कोनो हां माई कोना जरूरत माई हमर जिया के अच्छा हां तब वो करे नु राज करी नहीं कि ना बहुरिया 9 दिन पुरान के सरिन देखो तनी कितना दिन गोड़ मिसाल एमे राज करे के ना करे के कौन बात बा आ जाई ना बोले मैं तो का दिखा जरूरी बा ना लो चल पिए त अपना घर में बैठल बे त जरूरी बा मनी के को दिखा घर में ना पता उतर जाई हो जल्दी आरती देखावत रहो काहे ना बोला के आरती देखा जुड़वा चालू न वो जुड़वा दी अरे जाई ना बाबा माये के से बोलब काहे बोलो सब दिन करी से हमन नहीं 5 दिन के आइल बड़ी तो ओकरा ढेर निमन हो गइल बनी हम निमन बात के कोनो बात नहीं तनो के रानी लेखा ना खटम जाला को दिखा में ना के खावा अपन हां ना अगला दिन से कोटे महीना ना करी ओकरा बाद करबे नु करी सब में तो रवा करी अच्छा 100 दिन हमनी के नहीं खींचा परइले ई काहे दूर कम कर पहले के युग जमाना अलग रहा अब के युग जमाना अलग बा हां तो अच्छा 5 साल में आयु उम्रिया ढर जाई तब जमाना के पता लागी चलो दीदी चल अब जब पता लगी तब नु पता लगी ना त ठीक बा जाई रोवे मल दे हम ओकर गोर हाथ ठीक रही उ काहे के मली रहू तोर भौजाइए तोर माई तोर भौजिए के मोले ले का रे बताओ रे एकनी के छूट हम छोड़ दी आ कि ओकर कान भर दसन आप जे तरह एकनी के चलती चलाओ त ओ तरह उ चलावे ओकरा के त हम कब्जा में रखम तब नु जे तरह हम घुमाई वो तरह घूमी ई लोग का चाहता लो कि ई लोग के बस में उ हो जाए आ ई हम ना हो खदम जब तक हम जियम तब तक अरे दीदी खाना खाला नहीं अरे दादा का खाना खाई या ना खाई ये दादा हमारा तो कुछ बुझात नहीं है अच्छा एगो बात पूछी पूछो घर में का खाला उतरला उहे तो बात की हमरा टेंशन बा बतावा हमनी के बड़ पतोह बानी जा और मम्मी जी के इतना सेवा करत रही जा इतना सेवा सारा काम करे नहीं जा लेकिन पता ना तहरा में ऐसा का चीज देखो दड़ी मम्मी जी कि कह दड़ी कि बस बहुरिया हमारा अच्छा बिया बताओ हमनियों के तेगो लड़की हो जा तारा लगे नहीं जा बैठ सकत जब बैठा तनी जा त काहे ओकरा लगे बैठा तड़सन काहे ई करत तड़सन उ कर तड़सन बतावा क्यों के सिखौला से क्यों सीखेला का कबो ना बिगड़ेला इंसान तो कबो तू बिगड़े वाला रह बुआ हम काहे बिगाड़म घर के गोतनी हनी जा गोतनी कतनो अपन अपने होखेला बतावा हमनी के नहीं बुझा इतना हमनी के मम्मी जी बोला दड़ी तारा चलते कि तोनी के बार पतो ना ओसनु पहलू है जन किया अब यहन नु तो अभी लगियन फिर उनका ड्रामा स्टार्ट हो जाए जान लो चढ़ जो तो खा के चल जाए का करो काहे काहे कौना वजह के कारण झगड़ा लड़ाई होता है वो ना लगे होता लोग यही से हाँ कि हमनी के सिखा दे हम तारा के पढ़ा दे हम तारा के तो उनका के नाम अनबू ना जनबू तारा के तो 100 महीना हड़ियो नहीं खिंचुआत नु हमनी के 100 दिन नथिया के बेटा ना बरल रहे आज सब का तरहिन के देवे के बा पूरी छाना ओय कर सब करत रही जा ओकरा काहे दिमाग में कुछ भइल बैठे तू अपना माने बुढ़बा बुढ़ कभी सिखा दे अतना हमर लड़का होके के रहे जान लिया आ इतना हमर माने कि देह ना चोत रहे तब ही तई न तई बोला लेली पहिला ही आ सब बेटी के गाना में सब काम करत रही इहे कहाला कि नेकी के जमाना नहीं खे कोनो नेकी के जमाना नहीं लोग चिंता मत करो मम्मी जी से हम समझाएंगे सब मम्मी जी समझे वाला बाड़ी समझे वाला रही तो हमनी के ना समझते न बनी अतना डांटे ली लागल कि हमनी के नौकरानी हमनी तो पतो है सर बेटी के छोड़बे ना करली आज बेटियों जो उनकरे पक्ष लेते हैं बुझा तक लाल के पूरा घर दे दिया ठीक बा कन्या तारे सिखा दे हम चला तनी जा घरे अब अपन अरे बैठी लो ना हम लोग को कुछ थोड़ा ही कहता नहीं तुम नहीं को कहत लेकिन वहां नु तो तोहरो के डांटे हमनियो के डांटे ऐसे का जरूर हमनी के चलते तू डांट सुन ऐसे हमनी के जो काम बाटे शुरू से करब तन कर जाता नहीं
जा तनी जा नौकरानियन होनी जा कपड़ा खींचे के बा खींचे जा तनी। अरे बाप रे बाप घर के लीला देख देख के एकदम मन रंगीला हो जाता रे माई। आयो दादा ठीक से रहियो करे ना मन बुसन तोनी के आ तेरे साफ थे तेरे बरिस का मिला तो तोनी के ए रूम में हमरा पे काहे ला ऐसे भीड़ रहत रे तो काहे ना कही का जरूरी बेकरा से बोला बतिया करे तोनी के माने आदमी सुन के बतियावेला का हो गइल मम्मी जी काहे चिल्लाता का समझा दे सब माने इतना माने बुड़बक उठा के बेका के जगह बुझात रहे के गलती कौन सी सिखावे ना सिखावे कुछ ना करिए तू ना जनबू तोनी के ना मन बुसन हां करे हम निकाल रोड में सब जानता नहीं जो लइका रोवा तू लइका बुझात ऊपर छत पे गेहूं पसारल बा उठावे के चिंता नहीं खे ना वो हमारे के घर को करे के बा वो हमारे के माथे बाटे ना तो हम करी बैठ के ठिका जो कर दे जैसे बहुत मत ला ऐसा मुंह ना मारो रवा पतो का पर रखे टेटिया इन कहीं के गेदा टेटिया ये में रहेली ए कनी तहरो के हम समझाइले पड़ी तू कहां नहीं क्यों हमर बतिया मानत हो। अच्छा मम्मी जी रवा काना चीज के डर बाकी रवा इतना डराई बनी हमरो अरे डर कोनो चीज के नहीं के तू हमर बात समझ हम तहरे भलाई खातिर कहत तनी तू काहे नहीं को बात समझत तार जीवन नरक कर दिए सने कनी के अब तारा जवन दुख बा जवन सुख बा जवन घटल बा बड़ा बा हमरा से कहो हम तारा के ना लिया के देम तब नु हमरा से नहीं के तब बुचिया से कहो आ कहां बियाऊ जीवा का रे भाई का कहतइस रे कौन दुनिया में रहले रे का भइलो तोर के का कहले रही का रे हम तो कपड़ा धोत रही मशीन में कुछ भइल का कहले रही कि भौजी के लगे रहिए तब फिरंट मारत रहलू कुछ कहत रही का फिरो के तो काहे हमरा पे खिसियाता है तो तोरा के कहले बन कि ते बोल बतिया बैठ के अच्छा मम्मी जाए दी अब ना लड़ाई झगड़ा जब माई कहत है कि लोग से मत बोला तो मत बोलल का अच्छा मम्मी रहुए बताई घर में आवत आनी लोग तो कैसे माना कर दी आपन लोग हैं इन लोग तू माना कर द एकदम साफ कर द कुकुल बदमाशी हड़ी स चढ़बाकी हड़ी स हमरा माई कुछ जरूरी सब हो यही से हमरा माई ओकरे से चिढ़ेले कोनो बात नहीं खे सब उल्टा सीधा तरह का सिखा दिया सब ठीक आ ओकरी के तू नहीं खु जाना धीरे धीरे करते करते सब तार पेटी में का साड़ी गाना ले लियो सब चुप रहो तुम धीरे धीरे बोले सुनिए सता का कहियो सब रे ढाई रे कल बिया एगो के छत पे भेजले बानी एगो अपने लड़का के गोद स्कूल से लिया बे हम तो देखनी है रोत रहे स्कूलिया के बाहर जानबूझ के छोड़ के चल गई है चल हट हमार कपड़ा ना सुखा ठीक बात कनिया अब समझा देते हमार बात के तू केयर कर समझ बोलनी मारो कैसन जंजाल में फंस गई रे सास कहती हेने मत जो गोतनी हेने मुंह हटा था जो ये दिमाग खराब हो जाए जेकरा में गलती हो ना मार के ऊपर दिमाग का चली उधिया में